त संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में भाई आप सब झन के दिमाग हिल जही, काबर के हमर छत्तीसगढ़ में नवा तरीका चलत हे, वो चीज ला आप सब झन जाने के बाद। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ भाई, एक बार फिर आज की वीडियो में छत्तीसगढ़ी फिल्म यानी कि छालीवुड फिल्मी दुनिया के बारे में आप सब झन जान के आप मन ला हैरानी होही, साथ ही साथ आप मन के दिमाग हिल जही। एखर पाए के आप सब झन पूरा वीडियो ला देखिए, ओखर बाद में कमेंट करके बताहू कि बात ह सही है कि गलत है। तो संगवारी हो, आज की वीडियो में बात करत हूँ भाई छत्तीसगढ़ी फिल्मी दुनिया के बारे में, जोन छत्तीसगढ़ में भाई नवा इस्तेमाल होवत है फिल्म ला प्रमोशन करे के, यानी कि सोशल मीडिया में भाई चाहे निर्माता होय, निर्देशक होय, चाहे स्टार कास्ट के होय, फिल्मी दुनिया के बारे में सोशल मीडिया में वीडियो डाल दिए जाथे, जेकर कारण से फिल्म के प्रमोशन हो जाथे, या चाहे ओला हरकत बोल सकथन, चाहे चालाकी बोल सकथन, चाहे खुद ला सोशल मीडिया में वायरल करे के नया तरीका हो सकत हे, ऐसे मोला लगथे। आप मन ला का लगथे, ला कमेंट में बताहू। त संगवारी हो, पहली शुरू तो मैं बात करूँ भाई डोली लेके आजा फिल्म, छत्तीसगढ़ी के माने जाने फिल्म, यानी कि छत्तीसगढ़ी फिल्मी के दुनिया में पहली फिल्म हरे छत्तीसगढ़ी फिल्म जो अस्पताल बनाए के दावा करे रहिस हे। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, डोली लेके आजा के फिल्म के निर्माता यानी कि अरविंद कुर्रे जी के वीडियो सोशल मीडिया में डले रहिस हे, जो स्पष्ट रूप से कहत रहिस भाई कि मोर बैनर के ऊपर बैनर, पोस्टर के ऊपर पोस्टर, बहुत सारा XYZ बात बोल के सोशल मीडिया में डाले रहिस हे, जेकर कारण से बहुत लोगन मन ओखर ऊपर दया करिन और फिल्म ला देखिन और देखे के बाद चला दिन। अब दूसरा नंबर में बात करथन संगवारी हो टीना और टप्पर के बारे में। टीना टप्पर ह संगवारी हो, यानी कि अब निर्देशक के बात आ गए, तो निर्देशक रहिस हे संगवारी हो अमलेश नागेश जी, जो छत्तीसगढ़ के माने जाने कॉमेडियन है। संगवारी हो, टीना टप्पर फिल्म रिलीज नहीं हो रहिस ओखर पहली और रिलीज होए के बाद दोनों में कंट्रोवर्सी के शिकार हो गए रहिस हे। साथ ही साथ रिलीज होए के बाद संगवारी हो अमलेश नागेश जी के सोशल मीडिया में वीडियो आ रहिस हे, जिनमें स्पष्ट रूप से कहत रहिस भाई कि जातिवाद के लिए होए, चाहे कि संगवारी हो हा फिल्मी दुनिया ला छोड़े के बात होए। फिल्मी दुनिया में भाई अब मैं काम नहीं कर रहा हूँ और मन परही तो मैं आ जाहूँ, ऐसे बात बोल दे रहिस हे। मगर आगे संगवारी हो हमला बहुत खुशी के बात है। अब बात करथन संगवारी हो तीसरा नंबर की। ये जोन दो फिल्म है संगवारी हो, डोली लेके आजा और टीना टप्पर के बाद आथे अब मया बिना रहे नहीं जाए। अभी जो वर्तमान काल में सोशल मीडिया में तेजी से वायरल होथे किरण जी के वीडियो, जो संगवारी हो सोशल मीडिया में स्पष्ट रूप से डाल दिए हे और कुछ चैनल के नाम भी दर्शा दिए हे कि मोला बदनाम करे के कोशिश करे जात हे। और साथ ही साथ में संगवारी हो, मैं छत्तीसगढ़िया गरीब के बेटी हरव, एखर कारण से मोला बदनाम करे जात हे, इसे XYZ बहुत सारा बात बोले हे वीडियो में। त संगवारी हो, आप मन ला का लगथे भाई, ये तीनों हा, जिन चाहे डोली लेके आजा होए, चाहे टीना टप्पर होए, चाहे मया बिना रहे नहीं जाए, तीनों के जोन वीडियो सोशल मीडिया में वायरल होवत हे अभी फिलहाल, जो डले रहिस हे, वो चाहे फिल्मी प्रमोशन के लिए होए, यानी कि फिल्म प्रमोशन के लिए थोड़े हो सकथे, ये चीज ला आप मन बताहू। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ भाई, चालाकी हरकत चाहे फिल्मी प्रमोशन, यानी कि फिल्म ला प्रमोशन करे के, तीनों में के एक हो सकथे संगवारी हो, ऐसे मोला लगत हे व्यक्तिगत। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ भाई, छत्तीसगढ़ में नवा तरीका आ गए सोशल मीडिया में वीडियो डाले के, ओकर बाद में भाई फिल्म ला चलवा लेथे और चलवाए के बाद में कहाँ जाथे पते नहीं चले, ऐसे मोला लगथे। संगवारी हो, आप सब झन बताहू भाई कमेंट करके कि तीनों फिल्म के जेन सोशल मीडिया में डालिस, हम सब झन पूरा जनता देखे बर गेन और साथ ही साथ ओकर बाद कहाँ गईच, कहाँ उड़ाईच, कोई पता नहीं है। संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ भाई, अभी किरण जी के नवा वीडियो आए हे, जेन मा स्पष्ट रूप से कहाथे कि मैं छत्तीसगढ़िया गरीब के बेटी हरव, एकर कारण मोला बदनाम करे जात हे। और भाई और बहिनी के बीच में जेन रिश्ता है, ओखर बीच में अनेक प्रकार के शब्द मिला के ओला सोशल मीडिया में डाले हे, ओखर मैं विरोध करता हूँ। ऐसे कुछ नहीं है, ऐसे कौन कहे हे? किरण जी कहे हे। और ओखर बाद अमलेश नागेश जी के आइस, ओखर बाद संगवारी हो अरविंद कुर्रे जी के आइस। तो ये है संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के नवा तरीका, चाहे वो फिल्म प्रमोशन के लिए होए, चाहे व्यक्तिगत वायरल होए बर होए, चाहे हरकत होए, चाहे चालाकी होए। संगवारी हो, ये चीज ला आप मन बताहू कमेंट करके कि आप मन ला का लगथे। त संगवारी हो, ये जानकारी कैसे लगिस हे, एला कमेंट में जरूर बताहू। और ऐसने हे जानकारी वीडियो देखे और जाने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू संगवारी हो। ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।